किम्मे ना करता है, नाली समेटू, बाबू ने कही। ले आओ, मैं करूंगी। अरे मैं कर लूंगा अपना आप। देखियो के है। अरे किम्मे कोनी, छोड़ दे इसने। और के के है? किम्मे कोनी, और तो अपने नीचे जा, आराम तै बैठ जा जाके ने। अरे वो भी तो थी, मुल्तानी माटी पड़ी थी। करेगी मुल्तानी माटी का? खाऊंगी। रहने दे, तू कोनी मानने के। ठीक से तो पड़े हैं। उन आ जा, उन आ जा। ठीक से देख लेण दे। के देखेगी इनका? हाँ। छोड़ इसे। देख, मैं एक बात बताऊं, मेरी बात तो सुन लो। छोड़ ने। मानने कोनी। मेरा के करांगे? नीचे माँ ने हारा जला रखा है। हाँ। उस हारे में राख मैं भून दूंगी ना। पागल पुगल हो रही के? मान जा मेरी बात। कै बार कह ली तेरे तै। ये लंगाई मत करया कर। तू देख, सुन ना, तू मानने कोनी के? देख यार, पागल पुगल हो रही के तू? जब अपने बालक के किमे हो जांदा तो? हो जाता तो सही होता, क्यों मेरे पाछे भाजण लाग रहा फिर? एक चीज सा तो मांगे है, दे नहीं सकता। के करेगी यार इसका? गलत करया आपने मेरी गेला। गलत कोनी करया, मन्ने सही करया है यार। के सही करया है? देख, तू ये खाओगी अर ये पेट में जाओगे, अपनी नन्ही सी जान ने किमे हो गया तो? और उससे पहले तो तू है मेरे खातर। तो बालक की फिक्र तो मन्ने भी है, इसका तो किमे ना होण दूं मैं, पर मेरी क्रेविंग्स का के? मेरा जी कर रहा है, चाहे तो मन्ने मुल्तानी मिट्टी ल्या दो खाण ने, और चाहे चिक्स भून दो। तेरा जी तो बेरा नहीं क्या क्या नहीं कराएगा, तेरी जीभ पै अंगारे धर दूं। मतलब कुछ भी? कुछ भी किया होता। ठीक सै तो बोलिए ना मेरी गेला इब। ले, बोलिए ना इब। जाऊं। अरे भागवान, मेरी सुन ले, तेरे तो मैं बाजार में जाके ले दूंगा, पर ये ना खावे। ल्या दोगे? हाँ, ले दूंगा। चलो फिर लेके आवांगे ये बात। रुक जा, मारत की मन्ने भी। फिर मेरा जी कर जा कई कई बार। अरे वो तो तीसरा ही महीना लग गया है। रै आ जाओ नीचा ने, देख क्यूकर भाजे भाजे हांडै सै, कड़ी टूट जाएंगी। माँ, कड़ी की पड़ रही है तन्ने? नून देख दवा, उसके पेट में बालक सै, किमे हो गया तो खामखा ऊंची नीची बात हो जाएगी। ए बेटी, जा तू तार ल्या, उसने बेरा कोनी बालक सै। जा बेटी। माँ, थोड़ी देर पहले भी गई थी मैं, वा कोन सुणे किसे की भी, ठीक? और इतनी पागल कोनी अक बालक सै। इतनी बातां की ना बेरा बेटा उसने। जै स्याणी हो ना तो वा भाजी भाजी ना हांडै छात के ऊपर। काजल! मारे जा रुक के। आ जा तू। मारे जा रुक के बैठी होई, वा कोन सुणे किसे की भी, ठीक है? आज तो इसकी आंख्यां का काजल बनाऊंगी, आ जाण दे नीचा ने। इतना तो खुद ज्ञान होना चाहिए माँ, बालक सै, हांसी का नाम फांसी हो जाया करे। या तो सही, इतनी समझ हो तो या कूदे ना कोनी छात के ऊपर। इसा यो टिंगर हो गया, ले एक बारी भी जवाब देते हो तो। तो इब तो क्यों गला पाड़ पाड़ के अपना गला दुखाण लाग रही है? खामखा सिर में दर्द हो जाएगा, फिर तन्ने लेके डॉक्टर कै भाजो। कर दिया सर में दर्द मेरा, सुनाई ना करे। न्यू कर, दो घूंट चा बना दे बेटी मेरे ताई। ते तो चा ना खा लिए माँ, दिन में को 50 बार चा मांगे तू। इतनी गर्मी पड़ रही है, चा भी ना पिया करियो, नुकसान करे है। ये बुढ़ापा में या चाय काम लागेगी और के मन्ने दही लागेगी। खीर खाऊंगी तो गैल चढ़ेगा, दूध पीऊंगी तो लैटरिन लागेगी, या चाय स्वाद लागे सै। रह गया बाबू भी। ओ बाबू, आ जा ना। आऊं हूँ रे, तेरी माँ तौलिया दे दे। आ लिया, इतने बैंक का हाफ डे हो जाएगा, पाछा आ ही जाइए, 1 घंटा बैठना पड़ेगा। ले ले, चल, लंच हो जाएगा, दिक्कत हो जाएगी। चलो बाबू। चल। कित जाओ बाबू? अरे बैंक में जावां हां। बैंक में जाओ? अन्य बैंक में 10 एक हजार रुपये कढ़वा के लाइयो, जरूरत सै मन्ने। मेरे पे इतना टाइम कोना, खेत में स्प्रे भी करनी, खाद भी लेनी है, लेट हो जावांगे हम, और तू कढ़वा लइए। तो बाबू भी रोज रोज थोड़ी चक्कर काटांगे, इब तम जाण तो लाग रहे हो, ले आइयो आंदे आण। कहने का तरीका भी होया करे। भाई साहब तो ऑर्डर मारा है, बाबू 10,000 रुपये लाइए, दे दे बाबू इसने 10,000 रुपये। तो बाबू तन्ने तो बेरा सै, थारी बोड़िया के पेट में बालक सै। अरे मन्ने तो बेरा है, बोड़िया के पेट में बालक है, पैसा की जरूरत है, तुम म्हारली ना समझ रहा, खेत में कितना काम है। तो फिर एक काम कर लियो, तुम खेत में चले जियो, इसने पकड़ा दियो, यो पकड़ा देगा मन्ने। रुपया धेले की बात कोनी, मैं जो बात कहना चाहूँ ना उसने समझ। बड्डा छोटा की भी शर्म कर ले थोड़ी, के कहण ला रहा है, खुद के खर्चे ठाण भी सीख ले। एक काम करिए, वो खाद और बीज और वा स्प्रे दिवा के मन्ने छोड़िए खेत में, इस ते पैसे लाके दे दिए। ठीक सै बाबू, मैं तो कोनी ना। ठीक सै? हाँ, ठीक सै। हाँ। टेंशन ना लो, बेकाम के खर्चे कोनी करूँ मैं। अरे वो तो हमने बेरा ना करे खर्चे ज्यादा। चलो बाबू, इसकी रामायण खत्म ना हो। भाई चले जा, तो जा रे, क्यों लेट करे? कोई नहीं, तेरे भाई पे ले लिए, याद करके लिया होगा। चल भाई। काजल। हाँ जीजी। आराम कर ले तू, मैं अपना आप कर लूंगी सारा काम। ना, आराम करके कित जाऊंगी मैं, काम तो करे सरेगा। तो खड़ी खड़ी बर्तन ही मांजू और कुछ काम ना करती। फिर भी ना करया करते, तो नाट राखी है ना, तू अपना काम कर ले, वो ही बहुत सै। तो यो मेरा ही तो काम है, मेरे तो हैं घर के सारे माणस हैं। वा बात तेरी ठीक है, लेकिन अभी तू अपनी हालत देख के है, पेट तै है तू, अपने तै ज्यादा तन्ने इसका ध्यान रखना चाहिए। तो क्या हो गया जीजी, पेट तै तो हर औरत होवे है, काम तो करना ही पड़ेगा। ना काजल, हर औरत नै यो सुख प्राप्त कोनी होंदा। मन्ने ही देख ले, 5 साल हो गए, तरसण लाग रही हूँ कि कद या खुशखबरी मैं अपने घर वालां तै सुणाऊँ। जदे समझाऊँ हूँ तेरे तै, अपना ध्यान रख्या कर। अरे सारे घर में तेरे ऊपर आस लाए बैठे हैं। भूल गई थी जीजी मैं तो। फिर तू उदास क्यों होवे है? भगवान के घर में देर है, अंधेर कोन्या। बहुत जल्दी या खुशखबरी तू भी सुनाओगी हमने, देख लिए। इब राजी हो जा और 24 घंटे न्यू उदास ना रहा कर। यो बाळक होगा, यो मेरा मेरा थोड़ी है, तेरा भी तो है। सबसे पहले तो यो तन्ने माँ कहेगा, बड़ी माँ का ओहदा तो तेरा ही होगा ना। बात तो तेरी ठीक है। बता रही हूँ, सिर्फ तेरे धोरै दूध दूध पिलाण भेजा करूंगी, बाकी पूरा दिन मेरे धोरै रहेगा यो। ठीक सै, तो अपने धोरै रख लिए। और मैं तन्ने कहूँ हूँ, दूध भी बोतल में घाल के दे दिया करूंगी, तू ही प्या दिए। ठीक सै तो? ठीक है। जा तू। चल, आराम कर जाके। कर लेने दे यो। चल। भगवान करे ऐसी देवराणी सबने मिले। उरे घेर में आ गया। और के, जाऊं था दिख गई, फिर घेर में आ गया मैं तो। वो झाड़ू ना ल्याई, थोड़ा यो गोबर ना ठा देती, यो झाड़ू काढ दी और। आ जा, कर लिए यो काम तो, फिर मेरे याद ना रहेगी, मैं बता दूं। ओहो। हाँ। उड़ै गया था मैं, पहले तो बैंक में गया था, फिर गया उसकै आढ़ती के, रुपये कम पड़ गए थे, और लिए आढ़ती पे, और वो लिखवा दिए। एक तो यूरिया का कट्टा ल्याया हूँ, एक वा स्प्रे में दवाई की शीशी ल्याया हूँ, घास हो रहा था बाड़ी में, वो लिखवा दियो। वो तो बात ठीक सै, बड्डा छोरा आके ने लिख देवेगा। फिर थोड़ा घणा बाळकां तै फ्रूट भी लिया भाई। वो मन्नै कह दी थी आर्यन तै, पैसे दे दिए थे, वो घर का सामान भी लिया होगा और फल फ्रूट भी लिया होगा। वा चिंता मत करो, पूरा सामान लिया होगा वो। मैं भी तन्नै न्यू कह रही थी, आके एक तो अपना नान्हा मुन्ना टाबर होगा, छोरा हो चाहे छोरी हो, खुशी तो होएगी म्हारै, चाहे छोरी हो जाओ भला है, जेठा जेठा बाळक होगा। जम्मा सही बात है तेरी। हाँ, तो एक तो या घर की साफ सफाई, थोड़ा है या टूट फूट है भीतां की, इन्नै ठीक कर दे। इब हांडण में तो तू कम ध्यान दे ले और घर के काम में ध्यान दे। और एक घेर में माटी गिरवा के ना, चार दीवारी खिंचवा दे, और उड़ै एक छोटा सा कमरा काढ लेंगे ना, आपां तो बूढ़ा बूढ़ी उसमें बैठे रहा करांगे, छोटा बाळक होगा उसनै खिलाते रहेंगे, ठंड आवेगी, धूप में बैठे रहेंगे लेके। ठीक सै, तेरा आंगन पक्का करा दूंगा और घेर में है ना, चार दीवारी करा के कोठड़ा बनवा दूंगा, चिंता ही ना करे। कोठड़ा नहीं, कमरा कढ़वा ले चोखा सा। अच्छा, कमरा बनवा दूंगा, लिपाई लुपाई करा के पंखा ला दूंगा, फिर सही है। हाँ, फिर ठीक सै। हाँ। और ये भीतां की मरामत सै ना, वा करवा दिए। करवा दूंगा, मगर ये पेड़ पाड़ सब पाड़ दूंगा। हाँ। बाळक चिड़क का काम है, कोई दिक्कत ना होगी। इब न्यू सै ना, इब ये दिन तो 2 महीने इब चले जावें सैं, पहले यो काम हो जावेगा ना, फिर अपना नचीत से हो जावांगे। ना, टेंशन मत लो, जो काम कहोगे ना वो सारा हो जाएगा, पर बाळकां नै है ना, थोड़ी सी भी दिक्कत नहीं होनी चाहिए। ठीक सै। हाँ। तेरे रहते रहते मन्नै के टेंशन सै। और रही बात हमरे बाळकां के ऊपर, बाळकां नै दिक्कत आणे ना दूँ मैं। देख, मैं तो रहूँ सारी हाण बाहर नै, और माँ ज्यादा संभाल्या करे, और इब मैं भी घर पे ध्यान दे लूंगा, जम्मा भी चिंता ना करे तू। और सुण, 1-2 किलो कांगणी ल्या दिए, वा घाल के ना और सांध के धर दूंगी मैं, जापा का टेम तै सही बन जाएगी कांगणी। ठीक सै, सांझ नै मैं बाजार में जाऊंगा, एक दवाई की शीशी और रह गई थी, वा ले आऊंगा, और कांगणी ला दूंगा मैं याद करके। कांगणी और घी की कह दिए उननै। हाँ, ठीक सै। या बाइक उरे घेर में रहने दूँ कि ले जाऊं घर नै? ना, ले जा। ठीक सै। उरे, हाँ, कोई बाळक बुळक गेर देगा। हाँ। डांगरां का काम है। चाल, मैं चाल पड़ूँ हूँ। हैं? बैठूं के? यो घर है या, चाल ले नै। तन्नै बुढ़ापे में, चल बैठ ले। चल। सुणै के? के करण लाग रही है? किमे ना करूँ थी, यो पाइप लगाऊं थी ढंग से, मैं कहा पाणी भर दूंगी। अरे तू ना दुखी होया कर, 100 बार कह राखी, मैं कर दूँ यो काम, मेरे तै बताया कर। यो काम तो तम कर ए दोगे, जोण सा करने का उस तै तो पीछे भागो हो। ना, इसी तो कोई बात कोनी, जो तन्नै मेरे तै कह्या अर मन्नै ना करया हो, बता के करणा है। मेरे चाचे की छोरी है नी, वा रिया, वा राजस्थान तै दवाई लेके आई है अर 10 साल में उसका बाळक हो गया। तो मैं न्यू कहूँ थी, मैं कहा, मन्नै भी दुआ लाओ थाम। बस इतनी सी बात थी के? इसे बात नै लेके बड़े बड़े ताने सुणाण लाग रही थी मेरे तै। इसे बात नै लेके इतनी परेशान हो रही थी के? थारे लिए तो छोटी सी बात है या, मेरे तै पूछ के देखो, जद गाळ में तै निकळूं ना, सारी लुगाई न्यू कह है कि कद खुशखबरी सुणावेगी। अर मेरे तै बाद में आई थी काजल, उसके भी बाळक पेट पड़ गया। दुनिया का काम होया करै भूकण का, अर दुनिया की ना सुण्या करै। ठीक सै, अपणे काम तै काम राख्या करै। Our new बता, तन्नै कद्दे भी न्यू कही है कि मेरे तै उड़ै दवाई दुआ ल्या, या फिर मैं खुद लेके गया हूँ? मन्नै बेरा है, तम सारी जगह तै मेरे खात्तर दवाई लाए हो, लेकिन आराम तो नी लग रहा ना। अर देख, परसों तरसों गाम में गई थी मैं, पीळिया आ रहा था, अर अपणे सामान का हाथ भी कोनी लगाण दिया। न्यू कह बांझ है या तो। न्यू देखो, मैं कह तो किमे सकी नी, अंदर ही अंदर कितनी टूट गई होंगी। इतनी बड़ी बात होगी अर तू मेरे तै आज बतावै है। अरे इसे आदमियां के तो जाण में भी 12 आने, के करण नै जाओ, अर आगै तै इसे आदमियां कै कदे चली भी ना जाइए। बस, थारी तो जुबान हिलगी अर बोल दिया थमनै। मैं घर में ही घुटे जाऊं, घर में ही मरे जाऊं के सारी जिंदगी? मन्नै न्यू कोनी कि दवाई दुआ लाओ। मैं भी यो जद जाऊंगी जा आस पड़ोस में, जद मेरे पेट में बाळक होगा, ना तो कोन जा किते भी, इसे घर में फांसी खा जांगी। किसी बात करण लाग री रजनी, तू एकली परेशान है के? अक एकली तू माँ बणना चाहवै, अरे मैं भी तो बाप बणना चाहता हूँ। हाँ, अक मेरे किमे सपने कोनी? मुझे नहीं पता, मन्नै दवाई लाणी है राजस्थान तै। हाँ तो बस बात दवाई की है ना, मैं नाटदा, मैं तो न्यू और कहूँ, जड़ै चालणा उड़ै बता, मैं लेके चालूंगा। मन्नै कदे मना करया है कोनी दवाइयां खातर, दूसरां नै लेके नै खुद परेशान नहीं होया करै। दूसरां नै लेके नहीं है ये बात, स्याणा समझा कर तू भी। काल नै उसका बाळक हो जागा ना, न्यू देखियो माँ बाप का प्यार सारा बंट जागा। लेकिन थारे समझ में ना आता, थारे तै तो कितना ही समझाए जाऊं मैं। ले तो मन्नै दे दे, मन्नै तेरे तै कितनी बार कह राखी है, मेरे से आराम तै तू काम ना करया कर, इब तेरे आराम करने के दिन है पागल। अच्छा। हाँ। तो मैं आराम कर लूँ? हाँ। आप आराम कर लो, फिर काम कौन करेगा? ना, मैं क्यों आराम कर लूँ? तू मन्नै बता के काम करना है, रोटी बनानी है, झाड़ू लगानी है, पोछा करना है, के करना है, मन्नै बता तू। इतनी केयर? मेरी तो कोन्या है केयर। अपने बाळक खातर कर रहे हो के? क्योंकि मेरे तै तो आज ताईं आपने पाणी का गिलास भी नहीं ठा के दिया। ईब रोटी बनवा लूं, झाड़ू मरवा लूं, पोछा मरवा लूं। ठीक सै तो जाओ, कपड़े पड़े हैं मेरे, कपड़े धो आओ। मैं तो मजाक करूँ था यार, तू तो सीरियस होगी। ये कपड़े धोओगी तू अपने पति परमेश्वर पे? यो काम कति सही है, मतलब पति परमेश्वर काम करेगा भी नहीं, काम करण भी नहीं देगा, तो मैं करूँ के? एक काम करो, एक नौकरानी लगवा लो फिर तो। हाँ, लगवाऊंगा तेरे खातर, तू टेंशन ना ले, पर तू काम ना करे कर। ठीक सै। अच्छा, मैं तेरे खातर एक चीज ले आया। के? कोयला? तेरे कोयला तो तेरी जीभ पे धरूंगा किसी दिन मैं। आँख बंद कर पहले। खोल लूं? ना, इबे कोनी खोलनी, खोल लियो। खोल लूं? नहीं। खोलण दो ना। अरे नहीं। ले, इब खोल ले। अरे यार, चॉकलेट ले आया आप तो। लात मारे हैं। और खा ले फिर। दो। ले तो। या तो पिघल गई। थोड़ी देर की तो फ्रिज में धरनी पड़ेगी, या तो घणी पिघल गई। ठीक है, तो पहला फ्रिज में धर लो, फिर यो न्यू कह, पहला मैं खाऊंगा, फिर पापा ने खवा दियो। ठीक सै तो। तो इसके हिस्से की चॉकलेट खा मत लियो। हाँ, कोनी खाऊं मैं इसके हिस्से की, और ले दूंगा। इस तो और ले दोगे या तो खुद खाओगे मतलब? अरे नहीं, या भी धर दूंगा। ठीक सै। ठीक है, तो ये कर तो दो इब, मेरे तो नाट गई, मैं तो ना करूं। माए, ले चा पी ले। अरे तू गया कोनी के बहू ने लेके? माँ, पहली तो आगली नू बोली खुदे, अक मेरे तै दवाई दुआ ला, अर सारी तैयारी कर ली थी, गाबे लत्ते घाल लिए थे, पैकिंग कर ली थी, उसकी भाण का जो लेके जाना था वो बांध लिया था। पाछे बेरा कोनी अगली का के चिंडी चढ़ी अर के नहीं, एकदम तो खड़े पां नाटगी, नू बोली मैं तो कोन जा। उसकी बाण नाटगी होगी। Our new करे, भलोच फलोच के बहू नै ले जा राजस्थान, दवाई बढ़िया देता बताया। न्यू कहा करे, के रा किसकी दवा लाग जावै, अर भाई वा दवा काम दे देवै। मैं तो न्यू सोचूं हूँ, दोनों बहू बराबर हो जावै। इब छोटड़ी नै तो देख सातवां लाग रह्या सै। अर बेटा, उसका जो भी गया है ना, मैं तो न्यू कहूँ झोली भर के ही ल्याया सै, उसकी दवाई इसी बढ़िया बताई। किसी बात करण लाग रही माँ, और तो तेरी सारी बात ठीक सै, पर या तेरी माँ आदत खराब है। बा किसे का नाम ले दे तू, उसकी भाण जै नाटै रे तो बतावै रे क्यूँ, उसे नै तो बताई होगी। ले भाई, ठीक सै, बड्डा दिमाग हो रह्या, मुँह म्ह तै लिकड़गी, अर गुस्सा क्यों होवै, ले जाइए। तू मैं नाटै कद सूं, वो तो अगली का हाथ में जाओगी कि ना जाओगी, बालक थोड़ी मैं ठा के गोदी म्ह धर चला जाऊंगा उसनै। उसनै भी सोचनी चाहिए या बात तो। सोचनी तो चाहिए भाई, हम भी न्यू सोचां हां, अक इब तो हम भी संभाल लेंगे बालकां नै। अर बेटा, तेरे पापा अर हम दोनों जणे उन बालकां नै राखी जावेंगे, इनके खेलण खाण के सै, अपना ओढ़ पहर के नै अर मस्त रहेंगी। अर छोटी सी उम्र में देख, छोटी आई सै, हैं, इब देख ले उसका टाबर सै पेट भर में, तो उसकी भी न्यू सोचूं हूँ, उसका भी लगातार भगवान सुन ले, वो तो अच्छे ही सै। माँ अगली अच्छे कर्म लिखवा के ल्या रही थी, म्हारे कर्म कोनी। मेरे तो फूटे रहे थे शुरू तै, मेरे तो फालतू इसके फूट रहे थे अगली के। न्यू ना कहा करे बेटा, कर्म ना फूट्या करै, सुलटा बोल, उसके भी बढ़िया भगवान नै सुनेगा। मन्नै कोई कूणा ऐसा कोनी छोड़ा जड़ै तै इसतै दवाई ना दुआई हो, अर इसनै भी दवाई लेण की कसर ना छोड़ी माँ। अरे वो लेट हो जाया करे, न्यू कहा करे कि 12 साल में तो कुरड़ी के ही बाग बावड़े हैं। अरे बेटा, हो जाएंगे, तो खिलाता खिलाता ना छिकेगा। ये माँ, तन्नै बेरा मेरे साथ आळा को डोढ़ बालक हो लिए, स्कूल में जाण लग गए उनके बालक। नीत गैल हो सै, वा थोड़ी ही कम केयर करे सै। दवाई भी दिवा ले आओगा ना, तो दवाई टाइम पर कोनी लेती। ठीक सै माँ, मेरे हाथ में तो कहना है उसती, इब फेर जाके भीतर नै समझा दूंगा, जागी तो ठीक सै, मनाऊंगा, और के करूं। ले कप मन्नै दे दे। ठंडी हो रही सै। ओ छच्छरे बहुत बा, हाँ, मातम तो। हाँ, और बना के ले आइए थोड़ी देर में। किम्मे चीज बना दो, सब्जी बना दे तो उसमें नमक कम सै। कौन काफी मांगू? के करण लाग रही है माँ? मन्नै कही कोनी थी, मखा मैं अपना आप जाके ले आऊंगी। आए बेटी, ये थोड़ी सी लाकड़ी सै, मन्नै सोचूं हूँ मैं रोटी बना ल्यूं इनकी। तो आप ले जांदी मैं, तन्नै आण की के जरूरत पड़े थी, आराम करदी जाके। कोई बात नहीं बेटा, मेरा के बिगड़ेगा, एक कोली भर ले जाऊंगी मैं तो। ठीक सै, तो इब तो घर नै चली जा, मैं ले आऊंगी अपने आप। रजनी, छोरा तन्नै लेके जा था राजस्थान, तू चली जाती बेटी। ए माँ, मैं नहीं जानती, इतनी दवाइयाँ खा ली, इब तक तो आराम लग्या कोनी, उसकी एक दवाई तै के आराम लग जागा? के हो गया तेरा बेटा? होना के था माँ, मैंने मेरी भाण तै बात करी थी। वा न्यू कहती कि मैंने उस दवाई की गेल अंग्रेजी दवाई भी खाई थी, के बेरा कौन सी लाग गई हो। इब खामखा ये दवाइयाँ खा खा के मेरा लीवर और खराब हो गया। तो मेरा कहना था, अर इब के चली जा बेटी, अर देखे न्यू कहा करे, मैं न्यू चाहूँ अक दोनों भाण थम बराबर हो जाओ। अर देखे न्यू कहा करे, बीरबानी बालकां की गैल सुथरी हो सै। तो बालक बिना कोनी अच्छी लगदी है माँ तन्नै मैं? ए दुनिया ताने मारेगी, मैं ना चाहूँ थारे तक। तो दुनिया तो ताने मारे रही है, 4 साल हो गए मन्नै उरै आए वे। तो ईब तो हम सां, अर म्हारे आगे कोई कह के दिखाओ, भीतर तै निकाल ल्याऊं तो। अर बेटा, म्हारे जाणे के बाद में दे म्हारी भी आत्मा रोमती पावेगी किते न किते तो। किते ना रोंदी माँ आत्मा, मन्नै तो कह दी, मन्नै कोनी लेणी दवाई दुई, ठीक सूं मैं। अर जे भगवान नै देणा होगा, जे सुणना होगा, तो वो न्यू ही दे देगा। बेटी, औलाद की गैल तो पति नै प्यारी लागेगी, अर औलाद की गैल नाना नानियां नै प्यारी लागेगी। दे मेरी बेटी, बालकां नै लेके ना आई सै, छाती कै लगावेंगे। अर देखे, हम भी न्यू चाहवां सां अक जीमते जी अर दोनों भाणां नै बराबर देख ल्यां। इब तक मैंने कोई कसर छोड़ी है माँ? कसर? सारे भियानी के जहाँ जिसने भी बताया, मैं ओड़ै तक जाके दवाई लेके आई हूँ। नहीं आराम लगता तो इब मेरी गलती है के? नहीं लिख रख्या भगवान ने मेरी किस्मत में, क्यों धक्के देणे हैं खामखा? बेटी, इब के तू बड़ होगी, ये थारी इब तो उम्र सै, बीरबानी की तो न्यू कहा करे, 30 साल तक बाट देख्या करे भगवान। जब इब्बे तक किमे हाथ पल्ले कोनी लाग्या, जब बुड्ढी भी हो जाऊंगी, जद भी कोनी लागे, या तो खामखा की टेंशन लेने आली बात है माँ। घणी ना ना करया करे, किसे की सुन भी लिया करे। सुन रखी है माँ। तन्नै देण लाग रही है ना वो बालक, उसने खिला लिए। दादी तो बनना है तन्नै, तो बनन लाग रही है, बात खत्म। वा अपने कर्मां की। तो मेरे कर्मां में नहीं है। तेरे कर्मां में क्यों नहीं सै? बावली बात करण लाग रही, प्यार तै कह रही हूँ, समझ में नहीं आती। मैंने मान ली हार माँ, ठीक? और लिकड़ ली अपने आप तोड़ के, मेरे बस की बात कोनी। जद भी धोरै खड़े हो, जद ही बाळक कोनी, बाळक कोनी। न्यू कहा करै, बीरबानी घणी ना ना करया करै ना, तो यो भगवान भी नाराज होया करै। या ईब गलती कर रही है और बाद में पछतावेगी। तो माँ, मैं तेरे तै कहण तो लाग रही हूँ, मन्नै ले जा आड़ै तै, कोनी रहणा मन्नै आड़ै। तो के करूँ मैं? अच्छा, इनकी बात सुणदी रहूँ कि तेरै बाळक कोनी होंदा, आसमान में तै टपका हूँ मैं, या किमे डाउनलोड करूँ उसनै? तो माँ, मेरे हाथ में है के माँ बणना? नहीं बण पा रही मैं, इसमें मेरी के गलती है? अर मन्नै बेरा है, इस परिवार नै मैं कोनी, बाळक चाहिए। इन धोरै अगर जो 2 मिनट भी बैठ जाऊँ ना मैं, जदे मेरे तै ताना मारण लाग जागे, जदे मेरे तै ये बात सुणाण लाग जागे कि तू माँ कोनी बण पा रही, तू अड़ै तै दवाई लिया, तू अड़ै तै। माँ, 4 साल हो गए दवाई खाते खाते, मेरा मुंह भी सड़ गया। मन्नै नहीं बेरा, मन्नै आड़ै तै लेकर चले जाओ और बात खत्म। मुझे इस घर में 1 मिनट के लिए भी कोनी रहणा। और जो दूसरी है ना इस घर में, आंदे उसके पेट पड़ गया, भला मेरी गलती है या? कद तक सहन करूंगी मैं? एक हिम्मत होया करै इंसान की, और मेरी हिम्मत टूट ली। ठीक सै, थारे भी कोनी आणा समझ में, कितना ही समझाए जाओ, अब अपणे मन की चलाणी है। अरे ओ माँ, हाथ में कोनी होंदा माँ बणना। ए ठीक सै माँ, काट दे फोन नै। सारे के सारे दिमाग खराब करे जागे। यार खा ली दवाई, और के सारी जिंदगी दवाई दवाई खांदी रहूंगी मैं? दिमाग। हाँ, के बात सै? माँ, तन्नै अपणी बेटी की थोड़ी सी भी फिक्र कोनी। जे इनके यही लक्षण रहे ना, तन्नै दिखा दूंगी मैं एक दिन ये घर तै बाहर काढ देंगे मन्नै। तो किमे सोच समझ के ही तो कहण लाग रही हूँगी मैं, अक न्यू ही बैंडण लाग रही हूँ। तो हद करै है माँ, मैं तो कहूँ हूँ इनतै अपणे छोरे का इलाज करवाओ, के बेरा उसमें कमी हो किमे, मानते ही कोनी। माँ, मन्नै ना बेरा, देख, मेरा लिया दिमाग सड़ उरै, सिर में दर्द रहण लाग गया 24 घंटे। और जे ये नहीं मारेंगे ना, मैं अपणे आप मर जाऊंगी, ट्रेन तले जाकर कट जाऊंगी मैं। ठीक सै, भेज दिए भाई नै जद आवेगा। कित की तैयारी कर रहे हो? खेत कानी जा आऊँ, संभाल आऊँ कई दिन। हाँ भाई। मेरी तो कोई अर्जेंट मीटिंग है, तो मन्नै उड़ै जाणा पड़ेगा, ध्यान राखियो एक बार उसका भी। अरे तो एक काम करिए, मन्नै भी खेत में छोड़ता चल्या जाइए। वो स्प्रे मारी थी, वो दुकान आला बड़ी बड़ी फेंकै था, बोल्या न्यू असर कर देगी, न्यू कर देगी। देख तो आऊँ मैं। हाँ, तो देख। किमे असर होया कि ना होया। असर ना होया, साले की सारी उल्टी माथा में मार के आऊंगा। अच्छा ना, मैं भी सत्संग में जाके आऊँ। देखिए, हम किसे कै जाएंगे तो म्हारै भी कोई आवेगा। बड़े बूढ़े का काम के हो है? सत्संग में जाणा, सुणना, तू भी जाइए। बाबू, फोन पे फोन आणे लाग रहे उनके, चाल। ठीक सै, चाल ले। पर सच्चे, मैं फाइल तो भूल गया अपनी। ले, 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 लगा दे। तू तेरी फाइल लिया और मैं चालूँ। हाँ, ठीक सै बाबू। और बाहर आ जाइए। ठीक। अरे, वो मेरा वो रह गया। के? अरे वो। के? अरे यार, वो रह गया। के? अरे यार, वो ए। आपका पर्स भी धर दिया था, रुमाल भी दे दिया था, फोन भी धर दिया था। के रह गया? बावळे हो गए के? अरे मेरा दिल रह गया पागल। आपका ना, अरे बचपना नहीं जाओगा। बचपना कोनी जाना चाहिए आदमी का। वो मेरी फाइल दे दे यार। न्यू कहो ना, फाइल रह गई तो पकड़ो, थोड़ी सी झाड़ू काढ दो। यो हथियार तो तू ही संभाल, मेरा बस की बात कोनी। या कॉपी सी तो पड़ी है। हाँ, या दे दे, इसे में लिख रहा है, जो किमे लिख रहा है। ठीक। संभाल दो फाइल तो। ठीक सै। जल्दी आइए। हाँ, आ जाऊंगा। ध्यान रखिए अपना। काजल। हाँ? के करण लाग रही है तू? मन्ने दे दे, मैं कर लूंगी काम। बेबे, तू हमेशा नू कह मैं कर लूंगी काम, मेरे के हो रहा है? यो तो करे सकूं, नॉर्मल काम है। तन्ने झुकणा कोनी, मना कर रखी है नी डॉक्टर ने तेरे ती, फिर भी कोनी मानदी तू। बेबे, मैं थक ली बैठी बैठी, मन्ने कुछ काम करना है इब। यो काम झुकण का कोना, खड़ी खड़ी मार दूंगी झाड़ू। जे इतना इतना काम का शौक हो रहा ना, ऊपर कपड़े फैला रखे हैं, तार ला जाके। अच्छा, ठीक सै, लेके आऊं। आराम तै जाइए। ओके। या कापी और दूसरी दे दी यार। काजल की आवाज। भाभी, माँ। हाँ देवर। काजल कित है? उरे ही होगी, मन्ने तो बेरा कोनी, मैं तो काम लग रही थी। बेबे तो नू कहती घणे लत्ते हैं, थोड़े से लत्ते हैं उरे तो बस। काजल की आवाज नहीं? काजल, काजल, काजल! काजल, किसने डॉक्टर के लेके चलो मैं? जीजी मर गई। काजल, टेंशन ना ले, सब ठीक हो जाएगा, हम तेरी गेला रहे ना। उठ, उठ ले, चल। भड़क ना ले। काजल। के हो गया? घटिया बेशरम बेलिहाज गिरोड़ी। मन्ने कर के दिया इसा, तम मेरे तै क्यों सुनाण लाग रहे हो? के सारी बात मैं बताऊं इबे, अपने मुंह तै ही बोल दे किमे। मेरे तो समझ में नहीं आ रहा, के कहण लाग रहे हो तम। हाँ, तेरा समझ में क्यों आओगी? मेरा आगे घणी तेज तरार चंट बनन की जरूरत ना है। बात के है, बात तो बताओ। बताऊं, बताऊं तन बात, बताऊं तन बात। खोल ला अपनी जबान इबे। यो तेल किसने गेरा? बोल इब। बोल ए, चुप क्यां खड़ी है? मन्ने के बेरा किसने गेर दिया? मैं बोल, बताओगी नहीं? तो और क्या करती मैं? मन्ने ठीक करया जो करया, मन्ने कोई पछतावा कोनी इस बात का। और क्या करती मैं? 24 घंटे इस घर में मेरे तै या चीज महसूस करवाई जाती कि तू कदे माँ कोनी बन सकती। हाँ, नहीं बन सकती मैं माँ, मेरे हाथ में थोड़ी है ये सब चीज। बहुत कोशिश करी, बतेरी दवाई खा ली, अरे आराम लग गया तो क्या करती मैं? बेटा, हमने कदे या सोची नहीं थी तू इसी गिरी ओड़ हरकत कर देगी। करनी पड़ा है बाबू, जब इंसान के सिर पर दुनिया भर का पहाड़ टूट जाए है। इसके ब्याह ने एक साल हुआ है, इसके लत्ते देख लो, और मन्ने इस घर में आए हुए। ए माणस खाणी डाकण, इस बालक का के कसूर था ए? ए तने यो क्यों मारया? हाँ, तू तो मारेगा ही मने, क्योंकि तेरे पे तो अपने हक की चीज जो मांग लूं मैं। मेरे तो बाध आई थी या, इसके हाथों का चूड़ा अगर जो एक बार भी खत्म होंदा हो, इसके सूट देख, मेरे तो बढ़िया सूट पहरे हैं, मेरे तो अच्छे तरीके तै रह रही है, सूट पिछले साल सिवा के दिए थे मेरे ते। इस घर में नू रहूं, जणू नौकरानी हूँ मैं इस घर की। तेरा स्वाण कोनी होई। ना स्वाण होती ना, तो आज इसकी सेवा करती पावे। अरे, ड्रामे बंद हो गए हो। देखे। तो मेरी बहू ने एक बार हॉस्पिटल ले चलो। मेरे घर तै लिकड़ जा। काजल। इब तो होगी होगी राजी, होगी होगी खुश, मिल गई होगी तेरी आत्मा ने शांति। अरे पहली तो है गली आले, मोहल्ला आले, परिवार आले तन्ने बांझ कहा करदे, इब तो इस घर में दो दो बांझ होगी। चास लेगी के दीवे इब, रो ले बैठ के आड़े। इसने तो बेटा म्हारे सारे अरमानां पाणी फेर दिया। हम भी नू चाहवां थे, हम पोता पोती हो, खिलावां, आंगली पकड़ के चालां, पर ना, इसने तो घर के ही ताला ला दिया। 6 महीने पहले खुशी देखण लाग गए थे, अर न्यू हो गई थी, 2 महीने और रह गए। अर बहू तने तो कुछ भी ना सोची, ये तो डॉक्टर ने जवाब दे दिया, या सदा के लिए बांझ। ये तू भी बांझ है, या भी बांझ है, दोनों ही हम क्या करोगी? अपनी आत्मा ने भी समझा ली थी ले दोनों भाइयां में, एक जने के बालक होते रहेंगे, वो भी तो ठीक रहेगा। रजनी, रजनी, आ ले। रजनी।